जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। स्वागत हे आप मन के अपन यूट्यूब चैनल नमिता सीजी ब्लॉग में। मैं बढ़िया हूँ, आशा करत हूँ आप मन भी बढ़िया होहू, स्वस्थ होहू अउ मस्त हो संगवारी हो। अउ जो भी वीडियो में आए होहू भाई बहनी, ते मन मोर चैनल ला सब्सक्राइब कर लूहू अउ वीडियो लाइक शेयर भी कर देहू संगवारी हो। बहुत इंतजार के बाद आज हमर माँ आने वाला हे संगवारी हो। वैसे तो हमर माँ हा दिसंबर बर के आहूँ करके बोले रिहिस हे मोला, लेकिन ओकर तबीयत ठीक नइ रिहिस हवे, अउ तबीयत ठीक होइस हवे त ओकर धान पान कटाई नइ रिहिस संगवारी हो, त धान पान कटाई चालू होगे। अउ धान पान के काटत ला तो ओकर गाँव के जयंती छागे संगवारी हो, त वो मोर माँ ह त मोला फोन करके बुलाइस हवे, हमर गाँव के जयंती आगे, अब आ तिही बेटी, तहन हमर घर एक आध हफ्ता रुकबे, तहन जाहूँ तोरे साथ एके साथ, ऐसे करके। त मैं दिसंबर में हमर माँ घर गे रहेंव संगवारी हो। आप मन ला वीडियो में दिखाए हूँ अउ बताए भी हूँ कि मैं मोर माँ घर आ गे हूँ जयंती में करके। त उहाँ रहेन एक आध हफ्ता, ओकर बाद हमन ह हमर मौसी घर चल देन संगवारी हो। अउ दो चार दिन रुके हन, अउ जैसे आबो कहत रहेन तैसे हमर भैया के फोन आ गे। अब पानी वानी पल गे हे खेत में, तुमन आओ धान बोबो, तहन चल दहू, ऐसे करके संगवारी हो। तहन बिचारी हमर माँ के मन टूट गे रिहिस हवे। अब बोलत रिहिस कि देखे रे, तुँहर घर चल देव मेहा, जब भी तुँहर घर जाहूँ कथों त घर में कहीं कहीं काम आ जाथे करके। त ले बेटी, अब हमन ह धान वान बोबो, एक हफ्ता बाद आहूँ, ऐसे करके ओमन ह अपन घर चल दिस, मौसी घर तन ला। अउ हमन ह मौसी घर से हमू मन हमर घर आ गेन संगवारी हो। ओकर धान भी बोआ गे हवे। अउ मैं प्रेग्नेंट हों, तेकर नाम से ज़्यादातर काम नइ कर पात हों संगवारी हो। अउ हमरो घर कुछ काम बचे हवे, जेल मैं अकेला नइ कर पात हों। त हमर माँ आही, त हम दोनों झन मिल के करबो। ओमन 3 बजे बाद निकलबो के केहे संगवारी हो, मोर भैया साथ। त मोर बड़े भैया ह आहूँ छोड़े बर करके बोले हवे। त ओकरे इंतजार करत हन संगवारी हो, कतना टाइम आही करके। 3 तो बज गे हवे, ओकरे इंतजार में बैठे हन संगवारी हो। त आप मन भी मोर साथ ओकर इंतजार करव, आही त आप मन ला दिखाहूँ। आखिरकार इंतजार के घड़ी खतम होगे संगवारी हो। त आत मोर बड़े भैया ह, अउ मोर माँ मन भी आत हवे। ए दे आत ते मोर माँ हरे, अउ ए सामने में रेंगत ते मोर बड़े भतीजा हरे, मोर बड़े भैया के बेटा। अउ ए दे खड़े ते मोर छोटे भतीजा हरे। ए दे, अउ ए मोर माँ हरे संगवारी हो, लाल साड़ी पहने ते ह। अउ वही दे खड़े हे पीछे में ते मोर छोटे भतीजिन हरे संगवारी हो, मोर छोटे भैया के बेटी। मोर भैया मन आए रहिस संगवारी हो, मोर माँ छोड़े बर, त ओमन ह तो छोड़ के चल दिस, आधा घंटा बस रुकिस हवे, रुक जा करके बोले हों, त नइ रुकिस ओमन ह, काबर कि मोर दुनों भतीजा मन ला लाए रहिस हवे, त ओमन स्कूल जाथे सुबह ला, तेकर नाम से नइ रुकों के चल दिस। मैं बोले हों, "रुहे रा भैया, चल देबे सुबह ला" करके, त ठंडा ठंडा कहाँ जा पाहूँ बहिनी, लइका मन ला लाए हों, त नइ रुकों के चल दिस। ए दरी आहूँ त रुकहूँ करके, त मोर माँ अउ मोर भतीजिन हन ला छोड़े हे संगवारी हो, मोर छोटे भाई के बेटी ला, तेकर मसन हमन छत आए हन टहले बर। आव देखात हूँ। ये संगवारी हो, ये मोर छोटे भतीजिन हरे। देख ना बेटी। अभी आए हे संगवारी हो, त ये थोड़ा शर्मात हवे, नहीं बात करत हे ना बेटी। बता देना मोर संगवारी मन ला। ए मोर बेटा हरे संगवारी हो। चल बस जय जोहार कह दे मोर संगवारी मन ला। जय छत्तीसगढ़ संगवारी हो। हाँ, ए देखो संगवारी हो, एमन काय बनात हे तेला, ए दे। एला काय बनाए हे? गिर जाही रे। नहीं बनी बेटा, घर एती निकल, गिर जाही, एमन ला निकालो। ए मोर देवर बेटा है, ये हरे मेन घर बनाने वाला। न रे कुलदीप, चल तहूँ जय जोहार कही। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी। चल संगवारी हो, शाम हो गए, मैं कपड़ा मन ला निकालहूँ अउ मोर हस्बैंड ला भी बाजार भेजहूँ। आज मैं देसी मुर्गा बनाहूँ संगवारी हो। बताए रहे हों ना संगवारी हो, मोर देवर घर पाँच कोरी मुर्गा हे करके हे, तिही में के ले एक ठन बनाहूँ करके बोले हों मेहा, मोर देवर ला मांगे हों, त बना लेबे भाभी करके बोले हवे, त उही ल बनाहूँ संगवारी हो। त चल अब मैं नीचे जात हूँ। आप मन ला बताए रहे हों ना संगवारी हो, मैं देसी मुर्गा बनाहूँ करके, त ओकर लिए मसाला तैयार करके रख ले हूँ मेहा। ये दे, ये दे आलू म बनाहूँ संगवारी हो मुर्गा ला, ओकर लिए टमाटर, मिर्चा, लहसुन, धनिया अउ ये चिकन ला भी कटवा के रख ले हूँ। और साथे साथ कढ़ाई भी मढ़ा ले हूँ संगवारी हो। ओदे आज के सब्जी मोर माँ बनाही संगवारी हो। त चलो बनाए के चालू करथन। ये फोरन भुंजा गे संगवारी हो, साथे साथ आलू डाल के भूंज लेहन। अब ये चिकन ला डाल लेथन। अब ओला अच्छा से मिला लेथन संगवारी हो। अब वो भुंजे तहन हरदी मिर्चा डाल के भूंजे हन। अब ओम थोड़ा से पानी डाले हन। अब ये हमर सब्जी बन के तैयार हो गे। सब्जी बनाए हन तेकर वीडियो शॉर्ट में दिखाए हन संगवारी हो। एकर फुल रेसिपी ला बाद में अपलोड करहूँ। देखो धनिया डला गे, मिर्ची डला गे, हमर सब्जी कतना मस्त दिखत हवे। देखे संगवारी हो, सब्जी बन गे देसी मुर्गा, तो मोर माँ बनाइस हे संगवारी हो। अब खाना पीना खाबो। त आज के वीडियो में बस अतने बस संगवारी हो। मोर वीडियो लाइक करहू, चैनल ला सब्सक्राइब करहू और वीडियो में कमेंट करके जरूर बताहू कि वीडियो कैसे लगिस हे। त मिलथन अगले वीडियो में। बाय बाय।